गौटनिन, हमर भैंसी ह आज काली में जमन जही। हाँ, त? है, पेउस खाय ल मिलही तहाने। अच्छा, मोला खबड़ी खबड़ी कहात रहत हस। हाँ। खाए खाए के सुरता आत हे। हाँ। बिचारी भैंसी ह चिपरा मन म बोथा गे हे, आँखी मन में देखे नइ सकत हे। ते दोनों टाइम जाथे तरिया नहाए बर। अउ भैंसी मन ल नहाए बर का होत रहिथे तोला? अउ पेउस खाए बर हो गे हस? त भैंसी मन ल कहीं नहाए लागही जी? त कइसे लागथे? त ओमन तो ऐसे करिया करिया रथे। वाह। कतको रगड़बे त इहाँ करियाच। चैत निकल गे, बैसाख निकल गे, हैं? सावन भादो घलो आ जही, तिहाँ बिचारी नहाएच नहीं हस ते हा। मैं अगर ये करतेंव नहीं, त मैं लेके नहातेंव तरिया में रगड़ रगड़ के। ते बस देखेच के शोभा हस। त तेही नइ चल देते त धोए मांजे बर। वाह, त दूसरा मन बने कही मोला। वाह, का कही भरे गौंटनिन भैंसी धोवल जात हे, कही। अच्छा, घर में बाबू जात के रहत ले वहाँ जावत हे कि नहीं कही मोला। तब बोलथे कि महिला मन आजकल हर चीज में आगे हे, लड़का मन से बिल्कुल पीछे नहीं है आजकल। अच्छा, त भैंसी धोए में ना? हाँ, आजकल महिला मन ह पुरुष मन के कंधा से कंधा मिला के चलत हे। नहीं त का माई लोगन ह भैंसी धोए नहीं सकी तरिया में बोर के? ओ हाँ, बाबू जात मन के काम हरे भैंसी धोई ह। तरिया में लेगना है, का कहथे ओला, बोरना है और रगड़ना है पेरा में, खसर खसर। अच्छा, वाकई में भारी चालसी हस ते ह गऊ, सही में। त मान लो मैं भैंसी नहीं धोहूँ, त वो पेउस बनाबो त करिया करिया रही का जी? करिया करिया नहीं रहा है, पर तोला नहीं मिले, अतना याद रखबे ते। अच्छा।